ये रोड का हालत देखिए, डॉक्टर उमेश जाधव एमपी कलबुर्गी, उनका घर का सामने मेन रोड है ये, हजारों लोग घूमते इधर हाईकोर्ट जाने आने वाले, ये रोड का हालत देखिए। पूरी गाड़ी थक चेकअप गहरा बैठ रही है खड्डे में। हाँ। 4 लाख की गाड़ी रोक के क्या भी फायदा नहीं है क्या? रोड पे कुछ लोग गिर के मरने के बाद, एक्सीडेंट होने के बाद रोड का सुधार होगा क्या? वक्त रहने से पहले इस रोड को बनाया जाएगा। ये खड्डे की तरफ से चौक को गिरते गिरते बचे हैं वहाँ। ये 250 फीट को लेफ्ट को कौन सा भी घर नहीं है और राइट को भी कौन सा भी घर नहीं है। ये 250 फीट घर उनका खुद के लिए गवर्नमेंट का बजट में सीसी रोड बना लिए। रोड बनाने के लिए, हाई फ्लाईओवर बनाने के लिए 6 साल इन्होंने कॉन्ट्रेक्टर को 6 साल टाइम दिया है। वो रोड 1 महीने की बारिश में खराब हो गई है। पैचवर्क करने के बाद वो पैचवर्क सिर्फ 3 दिन में वापस वही खड्डा हो गया। होना जरूर, रोड काम होना जरूर है। हाँ। नहीं तो सबको परेशान है। ये रोड का हालत देखिए, डॉक्टर उमेश जाधव एमपी कलबुर्गी, उनका घर का सामने मेन रोड है ये, हजारों लोग घूमते इधर हाईकोर्ट जाने आने वाले, ये रोड का हालत देखिए कैसा है बोल के। ये देखिए इधर का बाजू का रोड का हालत कैसा है बोल के। हाँ, वही उनका घर कनेक्ट होने का सर्विस रोड है ये, ये सर्विस रोड, उनका घर कनेक्ट होने का सर्विस रोड पूरा सीसी रोड बना लिए। 250 फीट है वो देख रहे ना कार, उधर तक उसका उनका घर है, उधर 250 फीट है। ये 250 फीट को लेफ्ट को कौन सा भी घर नहीं है और राइट को भी कौन सा भी घर नहीं है। ये 250 फीट घर उनका खुद के लिए गवर्नमेंट का बजट में सीसी रोड बना लिए क्या? खुद जाने के लिए अच्छा रोड चाहिए, पब्लिक जाने के लिए इतना खराब रोड जाना चाहिए क्या? यही आपका डेवलपमेंट काम है? आप पब्लिक को आंसर देना एमपी साहब, आप क्या काम कर रहे हैं बोल के? आपका खुद के लिए ऐसा रोड और पब्लिक के लिए वैसा रोड, ये गुलबर्गा जनता देख रहे हैं, पूरा टोटल 20 लाख वोटर्स क्या आपको बहुमत दे के वोट डाले ना, वो जनता को आप आंसर देना है जल्द से जल्द, आपका न्याय क्या है लोगों के लिए बोल के। आज हमारी आम आदमी की पार्टी आज साउथ जोन बिद्दापुर कॉलोनी हाईकोर्ट हीरापुर क्रॉस अफजलपुर रोड, ये रोड से हुए पिछले बारिश में हमें काफ़ी एक्सीडेंट की खबर आई, काफ़ी लोगों ने हमें कांटेक्ट किया, कॉल किया और आज आके पूरा हमारा टीम यहाँ पे सर्वे किया है और देखा है कि यहाँ पे इतने खड्डे हुए हैं रोडों पे, इतने खड्डे हुए हैं कि अगर बारिश में रोड बनाने के लिए, हाई फ्लाईओवर बनाने के लिए 6 साल इन्होंने कॉन्ट्रेक्टर को 6 साल टाइम दिया है, वो रोड 1 महीने की बारिश में ख़राब हो गई है। तो इसका क्या मतलब है? क्या कॉन्ट्रैक्टर जब रोड बनाता है उसका इंस्पेक्शन किया गया था? आज हमने हमारे वीडियो में बताया है कि उसमें क्या क्वालिटी ऑफ मटेरियल उसमें यूज़ हुआ है, और यहाँ पे जितने भी गुजरने वाले लोग हैं, ऑटो रिक्शा वाले हैं जो यहाँ पे हमारे साथ काफ़ी यहाँ पे लोग आए थे, उन्होंने अपनी शिकायत बताई, और यहाँ पे कुछ दुकानदार यहाँ पे जो रोज़ाना व्यापार करते हैं, कुछ 4 रोज़ पहले म्यूनसिपल्टी के लोग यहाँ पे आके पैचवर्क इन्होंने किया, पैचवर्क करने के बाद वो पैचवर्क सिर्फ 3 दिन में वापस वही खड्डा हो गया। भाई जब इतना आवाम यहाँ से गुजरती है, नॉर्मल आवाम के अलावा यहाँ पे जो VVIP पॉलिटिशियंस ऑफ साउथ है, MLAs है, MPs है, वो लोग इसी रोड से यहाँ से गुजारा करते हैं, तो आज तक क्या वो लोगों को आवाम की फिक्र हुई नहीं है क्या? आज तक वो लोग क्यों ऐसा क्यों छोड़ा है? क्या रोड पे कुछ लोग गिर के मरने के बाद, एक्सीडेंट होने के बाद रोड का सुधार होगा क्या? वक्त रहने से पहले इस रोड को बनाया जाएगा। हमारी जो भी लोग अथॉराइज पर्सन हैं, जो MLA है, MPs है,
हम डीसी साहब को भी जाके हम एक मेमोरेंडम देंगे और कंसर्न डिपार्टमेंट को हम सैटरडे या मंडे के दिन जाके हम लोग एक मेमोरेंडम देंगे और गुलबर्गा की आवाम के लिए हम जल्द से जल्द इसको फॉलो अप करके ये रोड की तामीर का काम शुरुआत कराएंगे। और अगर ये काम हमारा 10 से 15 दिन में नहीं होता है तो जैसा ने मेरे दोस्त शरण आईटी ने कहा है कि हम रोड रुकाओ आंदोलन यहाँ पे करेंगे। इवतन दिवस ऐन कलबुर्गिया साउथ ಸೌತ್ ಏರಿಯಾ ಅಂತಂದರೆ ಹೈಕೋರ್ಟ್ ಎದುರುಗಡೆ ಏನು ರೋಡ್ ಬರುತ್ತೆ ಹೈಕೋರ್ಟ್ ಎದುರುಗಡೆ ಆ ರೋಡ್ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಟಚ್ ಆಗುತ್ತೆ ಅಂದರೆ ಅಲ್ಲಿ ಅಫಜಲ್ಪುರ್ ಕ್ರಾಸು ಮತ್ತು ಮುಂದ್ಗಡೆ ಏನು ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಮೇಲ್ಸೇತುವೆ ಇದೆ ಆ ಫ್ಲೈಓವರ್ ಸೀದಾ ಹೀರಾಪುರ್ ಕ್ರಾಸ್ಗೆ ಹೋಗಿ ಟಚ್ ಆಗುತ್ತೆ ಈ ರೋಡು. ಇವತ್ತು ನಾವು ಸರ್ವೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನಮಗೆ 2 ದಿವಸದಿಂದ ಕರೆ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಏನಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಬಿದ್ದಿದ್ದೀವಿ ಗಾಡಿಯಲ್ಲಿ, ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿ ನಮ್ಮ ಕಾಲಿಗೆ ಹತ್ತಿತು, ಟೂ ವೀಲರ್ ಮೇಲೆ ಬಿದ್ದೀವಿ, ಆಟೋಗೆ ಹಿಂಗಾಯಿತು ಅಂತ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಮ್ಮ ಸಹಪಾಠಿಗಳು, ಆಮ್ ಆದ್ಮಿ ಪಾರ್ಟಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಎಲ್ರಿಗೂ ಫೋನ್ ಬಂದಾಗ ನಾವೆಲ್ಲ ಸೇರಿ ಡಿಸ್ಕಸ್ ಮಾಡಿ ಈ ರೋಡನ್ನು ನೋಡೋಕೆ ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಈ ರೋಡಲ್ಲಿ ತಾವು ನೋಡಿರ್ಬೋದು ಈಗ ಎಲ್ಲ ವೀಕ್ಷಕರು ಏನಂತಂದರೆ ರೋಡ್ ಎಷ್ಟು ಖರಾಬಾಗಿದೆ. ಇಲ್ಲಿ ಟೂ ವೀಲರು, ಕಾರು ಮತ್ತು ಯಾವುದೇ ಒಂದು ವಾಹನ ಓಡಾಡೋಕೆ ತುಂಬ ತಕ್ಲೀಫ್ ಇದೆ. ರೋಡ್ ಮೇಲಿನ ಪೂರಾ ಮ್ಯಾಲಿನ ಲೇಯರ್ ಕಿತ್ತು ಬಿದ್ದಿದ್ರಿ ಟೋಟಲ್. ಮತ್ತು ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ ಅವರು ಲಾಸ್ಟ್ 15 ದಿನ ಒಂದು ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿದಾರೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅದು ಬರೇ ಕಂಕರ್ ಮತ್ತು ಬೆಡ್ ಹಾಕಿ ಹೋಗ್ಯಾರ, ಅದು ಬೆಡ್ 2 ದಿನಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಕಿತ್ತು ಬಂದದ. ಮಳೆ ಆದಾಗ ಯಾವಾಗೂ ಇದೇ ಹಣೆ ಬಾರಿ ಈ ರೋಡಿಗೆ. ಮತ್ತು ಈ ರೋಡ್ ನಿಯರ್ ಬೈ 3 ಜನ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಇರ್ತಾರೆ. ಅಫಜಲ್ಪುರ್ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಯಾರಂತಂದರೆ ಎಮ್ ಐ ಪಾಟೀಲ್, ಮತ್ತು ಆಳಂದ್ ಮಾಜಿ ಶಾಸಕರು ಬಿ ಆರ್ ಪಾಟೀಲು, ಮತ್ತು ದತ್ತಾತ್ರೇಯ ಪಾಟೀಲ್ ರೇವೂರು ಸೌತ್ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅವರು ಇಲ್ಲೇ ಪಕ್ಕದಲ್ಲೇ ಇರ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಇಲ್ಲೇ ಪಕ್ಕದಲ್ಲೇ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು, ಕಲಬುರಗಿ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಮಾನ್ಯ ಉಮೇಶ್ ಜಾಧವ್ ಅವ್ರ ಮನೆ ಇದೆ ಪಕ್ಕಕ್ಕೆ. ನಾವು ಒಂದೇ ಕ್ವಶನ್ ಕೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀವಿ ಮಾನ್ಯ ಲೋಕಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಮತ್ತು ವಿಧಾನಸಭಾ ಸದಸ್ಯರು ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅವರು ಯಾರಂದರೆ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಪಾಟೀಲ್ ರೇವೂರು ಅವರೇ, ತಮ್ಮಳು ಕಿಂಚತ್ತು ಕಾಳಜಿ ಇದೆಯಾ ಕಲಬುರಗಿ ಸೌತ್ ಜನತೆಗೆ, ಅವ್ರು ರೋಡ್ ಮೇಲೆ ಓಡಾಡಬೇಕಂತೀರಾ ಬೇಡ ಅಂತ. ಯಾಕಂದರೆ ಈ ರೋಡಲ್ಲಿ ದಿನಾಲೂ ನೂರಾರು ವಕೀಲರು ಓಡಾಡ್ತಾರೆ. ಹೈಕೋರ್ಟ್ ಇದೆ, ಪ್ರತಿಷ್ಠಿತ ವಕೀಲರು ಓಡಾಡ್ತಾರೆ, ಸಾವಿರಾರು ಕಕ್ಷಿದಾರರು ಅವ್ರ ಕೇಸ್ಗೋಸ್ಕರ ಅಳಿದಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಹೈಕೋರ್ಟ್ ನ್ಯಾಯಮೂರ್ತಿಗಳು ಓಡಾಡ್ತಾರೆ ಈ ರೋಡ್ ಹತ್ರ. ತುಂಬ ಪಬ್ಲಿಕ್ಕು ಬಿದ್ದಾಪುರ್ ಕಾಲೋನಿ ಮತ್ತು ಈ ಕಡೆ ಬ್ಯಾಕ್ ಸೈಡು ವೆಂಕಟಗಿರಿ ಹೋಟೆಲ್ ಟಚ್ ಆಗುತ್ತೆ, ಈ ಕಡೆಯಿಂದ ಹೋಗುವಾಗ ಮತ್ತು ರಾಮ ಮಂದಿರ್ ಟಚ್ ಆಗುತ್ತೆ. ಇಲ್ಲಿ ಮೋಸ್ಟ್ ಬ್ಯುಸಿಯೆಸ್ಟ್ ರೋಡ್ ಅಂತ ಅನ್ಬೋದು ನಾವು. ಇಲ್ಲಿ ಜನರಿಗೆ ತೊಂದರೆ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಾವು ಇಷ್ಟು ಕೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀವಿ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಪಾಟೀಲ್ ರೇವೂರು ಸೌತ್ ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಅವರೇ, ತಮಗೆ 100 ಕೋಟಿ ಅನುದಾನ ಬಂದಿದೆ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ. ಎದರಲ್ಲ ಅಂತಂದರೆ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ಪುನರುತ್ಥಾನ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ 150 ಕೋಟಿ ಬಂದಿದೆ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್. ತಾವೊಬ್ಬರು ಶಾಸಕರಿದ್ದೀರಿ, ಕಾರ್ಪೊರೇಷನಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಸ್ತೀರಾ ಎಲ್ಲ ಸಿಟಿದು. ಮತ್ತು ಕೆ ಕೆ ಆರ್ ಡಿ ಬಿಯಲ್ಲಿ ಈ ಸತಿ 3,000 ಕೋಟಿ ಬಂದಿದೆ, ಲಾಸ್ಟ್ ಟೈಮ್ 1,500 ಕೋಟಿ ಬಂದಿತ್ತು. ತಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ 100 ಕೋಟಿ ಮೈಕ್ರೋ ಮ್ಯಾಕ್ರೋ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ ಅನುದಾನ ತಗೊಂಡಿದ್ದೀರಾ? ಆ ಅನುದಾನ ಎಲ್ಲಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿದ್ದೀರಾ? ಏನು ಗುತ್ತಿದಾರ ಮನೆಯಲ್ಲಿದೆಯಾ ಅಥವಾ ಯಾರ ಮನೆಯಲ್ಲಿದೆ? ಹಾಂ, ಈ ರೀತಿ ಜನರು ತಕ್ಲೀಫ್ ಅನುಭವಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ರೋಡಲ್ಲಿ ಓಡಾಡೋಕ್ಕೆ. ತಾವು 100 ಕೋಟಿ ಖರ್ಚು ಮಾಡಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಹರಿಕಾರ ಇದ್ದೀರಾ ಅಂತ ಹೇಳ್ತೀರಾ? ಅಭಿವೃದ್ಧಿ ಎಲ್ಲಿದೆ? ಹಾಂ, ನೀವು ಈ ಥರ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ ಜನರು ನಿಮಗೆ ಬುದ್ಧಿ ಕಲಿಸ್ತಾರೆ ಬರುವ 2023 ಎಲೆಕ್ಷನ್ನಲ್ಲಿ. ಯಾಕಂದರೆ ಜನರು ತುಂಬ ನೋವು ಅನುಭವಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ತಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ಆಗಿರ್ಬೋದು, ತಮ್ಮ ಕಾರ್ಯವೈಖರಿ ಬಗ್ಗೆ. ನಾವು ಈ ವಿಡಿಯೋ ಮೂಲಕ ಹೇಳೋಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀವಿ, ಆದಷ್ಟು 15 ದಿವಸದಲ್ಲಿ ಕಾರ್ಪೊರೇಷನ್ದವರಾಗಿರ್ಬೋದು, ಪಿ ಡಬ್ಲ್ಯೂ ಡಿ ಆಗಿರ್ಬೋದು, ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಆಗಿರ್ಬೋದು, ಕೂಡಲೇ ಗಮನ ಹರಿಸಿ ಕೆಲಸ ಮಾಡಿಸ್ಬೇಕು. ಇಲ್ಲಾಂದರೆ ಈ ರೋಡ್ ರುಕಾವ್ ಮಾಡಿ ನಾವು 15 ದಿನ ಆದ ಬಳಿಕ ಸ್ಟ್ರೈಕ್ ಕೂಡ್ತೀವಿ ಇಲ್ಲೇ. ನಾವು ರೋಡಲ್ಲಿ ರೋಡ್ ರುಕಾವ್ ಮಾಡ್ತೀವಿ. ಮತ್ತು ಇನ್ನೊಂದು ವಿಷಯ ಹೇಳಬೇಕಂತಂದರೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಮೇಲ್ಸೇತುವೆ ಇದೆ ಮೇಲ್ಗಡೆ, ಅದು ಮಾಡೋಕ್ಕೆ 6 ವರ್ಷ ಆಯಿತು ಕೆಲಸ. ಏನಿದು ರೈಲ್ವೆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮೇಲಿದೆ ಅಲ್ವಾ, ಅದು ಬಿದ್ದಾಪುರ್ ಕಾಲೋನಿ ಮೇಲ್ಗಡೆ ರೈಲ್ವೆ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಫ್ಲೈಓವರ್, ಅದು 1 ವರ್ಷದಿಂದ ಕೆಲಸ ಓಡಾಡೋಕ್ಕೆ ಚಾಲು ಆಗಿದೆ. ಆ 1 ವರ್ಷದಲ್ಲೇ ಹಾಲತ್ ಇಟ್ಟು ಖರಾಬಾಗಿದೆ ಅಂತಂದರೆ, ಒಂದೊಂದು ಗೇಣ ಟಗ್ಗೆ ಬಿದ್ದದ, ಅದು ನಮ್ಮ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ತೋರಿಸಿದ್ದೀವಿ. ಸುಮಾರು ಆಟೋದವರು ಬೈಕ್ದವರು ತಮ್ಮ ತೊಂದರೆಯನ್ನು ಹೇಳಿದರು. ಈ ರೀತಿ ಆದರೆ ತಾವು ಟೆಂಡರ್ ಯಾರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿರಿ, ಯಾಕೆ ಕೊಟ್ಟಿರಿ? ಅವರು 1 ವರ್ಷದಾಗಿ ಈ ರೀತಿ ಹಾಳಾದ್ರೂ ನೋಡಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಆ ಟೆಂಡರಲ್ಲಿ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್ ಮಾಡಬೇಕು. 10 ವರ್ಷ 15 ವರ್ಷ ಅಂತ ರೂಲ್ ಇರುತ್ತೆ. ಮತ್ತು ಆ ಟೆಂಡರ್ ಕಳಪೆ ಮಟ್ಟದಾಗಿದೆ, ಗುಣಮಟ್ಟ ಸರಿಯಾಗಿದೆಯಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಕೂಡಲೇ ಆ ಗುತ್ತಿಗೆದಾರರನ್ನು ಕಪ್ಪು ಪಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿಸಬೇಕು, ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅದು ಕೆಲಸ ಮಾಡಿಸ್ಬೇಕಂತ ನಮ್ಮದು ಡಿಮಾಂಡ್ ಇದೆ. डेली तो ऐसे जाता हूँ खड्डे में गिरते गिरते बचा में, बहुत बड़े खड्डे में नई रोड बना को फायदा नहीं हुआ सर का हुआ ये. कल स्लिप होती थी मेरी कल गाड़ी यहाँ चाह ये खड्डे की तरफ से चौक को गिरते गिरते बचे हैं वहाँ.
सर आप क्या करते हैं? ऑटो चलाते हैं। कब से चला रहे? 3 साल हुआ। यही रोड पे चला? हाँ यही रोड पे चला। तो क्या दिक्कत क्या है आपको? पूरी रोड खराब है, कॉर्नर पे ब्रेकर नहीं, क्या नहीं, आड़े तीड़े गाड़ी आते है, कोई पूछने वाले नहीं इनको। आपका गाड़ी का मेंटेनेंस का, ये गाड़ी का मेंटेनेंस ऐसे रोड रहने से क्या होता आपको? पूरी गाड़ी थक चेकअप वगैरह बैठ रही है खड्डे में। हाँ। 4 लाख की गाड़ी रोक के क्या भी फायदा नहीं है। डेली आप कमाने 1000 रुपए कमाए तो 600 रुपए गैस डालना पड़ रहा है, गैस का रेट बढ़िया है। और मंथली कितना खर्चा करते गाड़ी ऐसे रोड रहने से? महीने को 1500-2000 रुपए इसका मेंटेनेंस आता है। आपका बोलने का मतलब है डेली 100 रुपए एवरेज ऐसे रोड रहने से गाड़ी खराब होके खर्चा करना पड़ता है? खर्चा कम कमाई होता बोल के आपका बोलने का है? बराबर। ओके, कितने ये कितने साल से ऐसा रोड है ये प्रॉब्लम? ये तो 3 साल हुआ, तो पूरा कैसा की रोड ऐसी दिख रही खड्डी है। हाँ। नया रोड बनाया परसों, 6 महीने नहीं हुआ, पूरा खड्डा गिरा। फिर आप लोकल एमएलए दत्तात्रेय पाटिल रेवर लोकल एमएलए है ना बीजेपी का, उनको मिले कुछ बोले क्या? तो किए क्या? नहीं, पूछने वाले नहीं है ना कोई भी इधर। हाँ। इसके लिए बोल रहे। कॉर्पोरेटर को पूछे? नहीं पूछे, कोई पूछते नहीं ना इधर। हाँ। चुप डाल रहे चल रहे, होना जरूरी रोड काम होना जरूरी है। हाँ। नहीं तो सबको परेशान है, पहले ब्रेकर तो डालना जरूरी है कॉर्नर लो। ठीक है, नहीं तो आड़े तीड़े आ रहे ये रोड का मसला हम सॉल्व करके देंगे, ऑटो वाले को टू व्हीलर वाले को इसका रिलैक्स करके देंगे हम जरूर। और बारिश में बहुत दिखता नहीं खड्डा। हाँ। नया ब्रिज बना ना वो देखो। हाँ। सीधा जाता कि खड्डे में गिरेगा ऑटो, वो नया ब्रिज में भी खड्डे गिरे। हाँ, बहुत वो उसके बारे में क्या कहना चाहते हैं? उसको पहले बनाना उसको। हाँ। नहीं बने तो नहीं चलता, शाम पर आता टू व्हीलर वाला उड़ाया तो नई रोड है कर बोल के उड़ाया तो सीधा ऊपर ही जाता। ठीक है, फिर उधर भी गिरे क्या बहुत लोग? हाँ गिरे, सामने भारत ब्रिज का वो कार्नल पे नीचे ये डालना पड़ेगा ब्रेकर उसको। हाँ। ऐसा टर्निंग नीचे से आगे क्या ऊपर से आने वाला दिखता नहीं, सीधा आगे मारा भारत ब्रिज का एक बार गाड़ी लपड़ा हुआ ना। टोटली ये रोड का काम होना चाहिए। हाँ। जल्द से जल्द, जल्द से जल्द काम रेडी होना चाहिए। नंतर मल आदर पूरा नीर निर्तव रही तेगतवर पूरा क्रॉस गाड़ी बैक टू व्हीलर अल ऐन ना तो बिंदाव एर गाड़ी आलरे अद्ती तौंद आगे रोड से ಮಳೆ ಆದರೆ ತೀರ ತುಂಬ ತೊಂದರೆ ಆಗ್ತೈತೆ. ರೋಡ್ ಅದು ಮೈ ನಾ ನೋಡಕತ್ತಂದ್ರು ನಾ ಒಂದು 6 ತಿಂಗಳು ಆಯ್ತು ಹಂಗೆ ಇದೆ ಅದು. ಆರು ತಿಂಗಳು ಇಸ್ಕೋ ರಿಫಿಲ್ ವಗೇರ ಆಯ ಪರ್ಸು ಮೊನ್ನೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಮುನ್ಸಿಪಾಲ್ಟಿ ಅವ್ರು ಬಂದು ಹಾಕಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ಇದು ಅದು ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಅದೆಲ್ಲ ಹಾಕಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಕಿತ್ತಿತ್ತದ ರೀ ಈಗ ಅದು ಮೊನ್ನೆ ಹಾಕ್ಯಾರ ಅಷ್ಟೇ ಅದು ಪೂರಾ ಕಾಂಕ್ರೀಟ್ ಮಾಡಲ ಸುಮ್ಮ ಅಟ್ಟೆ ಬೆಡ್ ಹಾಕಿಸಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ. ಮತ್ತೆ ಬಂದು ಮಾರ್ತೀನಿ ಅಂದಾರೆ 2-3 ದಿನದಾಗ ಹೋಯ್ತು ರೀ. 2-3 ದಿನದಾಗ ಹೋಯ್ತು ರೀ? ಮತ್ತೆ ನೀವು ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಿಲ್ರಿ ಮಾಡೋ ಟೈಮ್ ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ರಿ ಹಂಗಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಆಮೇಲೆ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಯಾರು ಬಂದು ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತಂದ.